का निपोर के प्यार करथे? ए, नहीं, मैं सच में तोर से बहुत प्यार करथंव। का निपोर के प्यार करथस मोला? एको दिन घुमाए बर लेगच नहीं, देखत रहिबे, तोला छोड़ के आने दिन एको संग आने संग भाग जाहूं कहे त तोला बुरा लागिस हे। अइसे बात नो हे, दरअसल तोर थूक मोर पर छिटकत रहिस। जा निपोर के प्यार नहीं करत हे मोला। अरे नहीं, नहीं, मजाक करत रहेंव मैं, मजाक करत रहेंव। मैं तोर से बहुत प्यार करथंव। कहिबे त नहीं, अभी मैं तोर जान ले, नहीं, मतलब मोर जान दे देहूं। महूं तोर से अब्बड़ प्यार करथंव। सही में? सही में। गऊ की, गऊ की, भगवान कसम, भगवान कसम, महूं तोर से अब्बड़ मया करथंव चंपा। महूं तोर से। सागर, चंपा, सागर, चंपा, सागर। ए निपोर के मन सब डहर के बिजली बार के रख देथे। सागर, चंपा, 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 सागर, चंपा। ए, डोकरी, तैं का देखत हस? निपोर के मोला डोकरी कथे अउ तैं देखत हस? अरे चंपा, ए डोकरी नोहे, मोर दाई ए, अउ दाई ए टूरी नोहे, ए ह चंपा ए, तोर होने वाला बहू। का? कइसे? क्यों? अरे दाई, ये बहुत लंबा कहानी। लंबा कहानी? शॉर्टकट में सुना मोला तैं ह। त सुन, कुछ महीना पहिली के बात ए। ए मर्दे, डमरू कहाँ हे? डमरू ह ओ दे मोबाइल में गोठियात हवय। का से गोठियात दिन भर फोन में? ओ ह ना, ओ ह ना गा। टूरी गोठियात ना? हाँ, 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 ओकरे के गोठियात, ओकरे के गोठियात। साले आजकल के टूरा मन ना कुछ काम धंधा में ध्यान नहीं हे, दिन भर टूरी से गोठियात हे साले मोबाइल, साले मन दिन भर मोबाइल में गोठियात रहिथे, पता नहीं का मिलथे ते मन ला। सही बात हे गा, तैं बिल्कुल ठीक कहत हस तैं ह। जाही साले मन ना खेत कमाए तब पता चलही मन ला, जाने। तैं थोड़ी ना टूरी उरी चक्कर में। मैं नहीं रहा गा टूरी उरी चक्कर में, इसने इसने चक्कर में पूरा जिंदगी झन मन कर देथे। तभे मैं टूरी उरी चक्कर में नहीं रहा मैं। ठीक कहत हस तैं ह, डमरू ल सिखाय कर साले ल कुछु। अबे मर्दे, तोर सेटिंग के फोन मोर मोबाइल में कइसे आथे? कहाँ चल रहे हो? तोर में लगा। साले भारी मोर सुचान बर गोठियात हस, एती सेटिंग के फोन आने के मोबाइल में आथे। ए, मर्दे ल का होगे? बतात हंव साले हो, आज बाबू ला दिन भर टूरी चक्कर में भुलाए रहिथे, मोबाइल में गोठिया देथे कि हाँ, अउ साले काम धंधा कुछ करना नहीं कि हाँ, बतात हंव ना। अरे रुक ना, का मैं बतात हंव। अरे टूरी चक्कर थोड़ी ना हरे का, ये प्रेम हरे। अउ जेला प्रेम होगे ना, ओला हर तरफ वही नजर आथे। खात पियत, रांधत कूटत, खेलत बुलत, कमात धमात, हर तरफ वही नजर आथे। यहाँ तक कि हाँ, बस, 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 समझ गए मैं, समझ गए, समझ गए ना। अब आगे बता, प्रेम में तो कोरोना ज्यादा लक्षण हे। ये बड़ी अच्छी बात कही जैसे कि भात नहीं खात हे, मतलब वो प्रेम हे। प्यास नहीं लागत हे, मतलब वो प्रेम हे। बात बात में ममा गाँव जाथे, मतलब वो प्रेम हे। जब तोला प्रेम होही ना, त तोर अउ ओकर जाने के पहली ये जीव जंतु मन जान डरही कि तोला प्रेम हे। अरे कहना क्या चाहते हो? जब तोर प्रेम शुरू होने वाला रही, त कुकुर मन भूके लग जही, बेंदरा मन ए पेड़ ले ओ पेड़ कूदे लग जही, अउ जेले गुटखा खात निकलही, ती होही तोर। विमल, बोलो जुबां केसरी। अरे साले, ऐसा कुछ नहीं होय, सब मोला फंसा तुमन। वैसे भी मैं तुमन असन लफाड़ू नहीं रहा, मोला काम धंधा करे जाना है, समझे? अरे साले हो। ए भैया ल एतना समझाए तब वो समझे नहीं निपोर के हा। अरे यार, तोर भैया ते कतको समझा, मोर खासा बहू नहीं समझे लगा। ये साले मन कहिथे ते मन सही ए धन। साले मन सब फांस वांस हे। जब तोर प्रेम शुरू होने वाला रही, तो कुकुर मन भूके लग जाही। बेंदरा मन ए पेड़ ले ओ पेड़ कूदे लग जाही। ले गुटखा खात निकलही। ते होई तो सही। विमल, बोलो जुबां केसरी। Run. अरे मर्दे। हाँ का? महूँ ला प्रेम हो गे। मया हो गे तोला? ओ डमरू, देख, उहू ल मया हो गे रे। का? प्रेम हो गे? काकर संग प्रेम हो गे? स्कूल जाथे, ऊपर पारा के टूरी। ऊपर पारा के टूरी चंपा हरे? हाँ, ओकरे संग। ओ चंपा सो? ओहो, अइसे में होई तेला हमन ला बताबे। दरअसल ना, कल तुमन के कहे के बाद ना, मैं जाके ओती पेड़ में बैठ गे रहें, त ना ओकर बाद ओकरे फोन आ गे। ओहो, अब कहाँ गोठाबे हमन ला, गरीब आदमी मन ला, पूरा तैं तो ओती सेटिंग में व्यस्त हो गले। अरे नहीं, नहीं, ऐसे बात नहीं। हाँ, गोठिया ले, गोठिया ले। देख डारे, ए हरे हमन के कहानी। वैसे बेटी, कोन गाँव के हच? मैं तो ये दे वो ऊपर पारा के हँव। तो घर वाला मन ला पता है सब के बारे में? नहीं, नहीं, नहीं। देख बेटी, ये सब के बारे में पहले तोर घर में जाबे अउ तोर घर के मन ला बताबे, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। आज उहू अपन बाबू ल बताही, तेकर बाद एकर बाबू मान जाही त हमर रिश्ता तुँहर घर लेके आबो, ठीक है? हाँ। हाँ, रुक, मैं चाय लात हँव बेटा। नहीं, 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 फेंक, फेंक, रहन दे, ओ, ये दे महूँ अब्बड़ लेट हो गे जाहूँ। हाँ, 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 ले मैं जात हँव ना। हाँ, ले जा। रुक, रुक, तैं कहाँ जात हस? ए टूरी के चाल चलन मोला ठीक नहीं लागत। बड़ी अच्छी बात कही आप। आंटी, आंटी कहत रहिस हे। अरे नहीं, वो आजकल के नया ख्यालात के टूरी न, ते नाम से आंटी कहित रहिस हे। तहूँ आज तोर बाबू से बात करबे, ठीक है? बाबू आही त मैं बात करहूँ ना। ले जा भाई गे। आजकल के लोग लइका मन के भरोसा ही नहीं है। बाबू, मोला एक ठो बात कहना रहिसे। अरे, महूँ तोला एक ठो बात कहना रहिसे। ले न त बाबू, तैं लिख के दे। ओ, कल मैं संगे गे रहेन अपन, त ओ कहत रहिसे कि ओकर बेटी अउ तोर शादी कर देबो कहत रहिसे। फिर ओकर बाद महूँ हाँ कहि देहें। फिर वो पूछिस हे कि तोर बेटा से पूछ लेबे कहिके, लेकिन मैं मना कर देहें कि मोर बेटा मोर बात ला कभू नहीं टाले कहिके। मोर बेटा के ऊपर मोर पूरा भरोसा है कि मैं ओला साफ साफ कहि देहें कि तुमन तैयारी करा कहिके। कैसे बेटा, ठीक करे ना? दरअसल बाबू, मैं ह एक झन टूरी ल प्यार करथंव, ओकरे संग शादी करना चाहत। अरे नहीं, मैं पूरा ओकर से वादा करके आए कि ओकरे बेटी ह मोर घर के बहू बनही कहिके। तैं चुपचाप रह, तो ओकरे संग तोर शादी होही, समझे? ठीक है, त महूँ घर छोड़ के जात हूँ। अरे बेटा, कहाँ जाबे? रुक जा। एक तरफ मोर मान सम्मान अउ इज्जत, अउ दूसरी तरफ मोर बेटा। का करूं, कुछ समझ नहीं आत हे। ठीक है, जा, जाओ। अब ओकर घर जा कहत हँव, जे लड़की के तैं बात करत हस ना, तेकर घर म जा अउ ओला आज खाए बुला, ठीक है? ओकर बाद हमन बात करबो। हाँ बाबू, आजे संझा कुन खाए बुलाहूँ, लेकिन आइंदा घर छोड़ के जाए के बारे में मत बात करबे, समझे? कभू नहीं करा बाबू, कभू नहीं करा। ले घर छोड़ के जाहाँ कहथे, बड़े होशियार बनत हे। जाओ ती बुला के लाबे। बाबू, हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। मोला पता है कि लोग मन का बोली, समाज में का गोठियाही, ये सब ला आप मन छोड़ के ओकर खुशी के लिए हाँ कर दे हा। अरे नहीं, ये आदमी मन तो दू चार दिन अइसने गोठियाही, त सब ला भुला लेथे, ओकर कोई चिंता नहीं मोर, बस मोर बेटा खुश रहना चाहिए। मोला आज पता चलिस कि मोर पति ह लाखों में नहीं, करोड़ों में। साले को बम से उड़ा दूंगा ये। रुक, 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 रुक। ए, का होत हे तेमा? चंपा के शादी हो, चंपा के शादी हो। ए, आगे बेटा, ओ चल तो मोर मदद कर लेबे थोकन। अब ये सब करे कोई जरूरत नहीं है दाई। कइसे, सब ठीक है ना बेटा? जे लड़की से मैं प्यार करत रहे, वो लड़की के आज शादी होत हे। देख, जेकर लिए ते अपन दाई ददा घर दुआर ला छोड़े चाहत रहे, ते तोर खुद छोड़ के चल दिस। चल हटा, रो धो मत, अब तोर मस्त एक झन लड़की खोज के तोर शादी करबो, ठीक है? ते ठीक कहत बाबू, अब तोर देश के बेटी के संग मैं शादी करहूँ। ओही ल चुने रहे न मोर बर। हाँ, देखो, बताता मैं फोटो ना। ए। कइसे, पसंद आइस? बेटा?